इस सर्द मौसम और कड़कती धूप में आपके लिए पैगाम लेके आई हूँ कप्तान और नायब कप्तान का। वो फरमा रहे हैं कि सारी कौम निकले, 8 फरवरी को निकले वोट देने के लिए, पीटीआई की कामयाबी के लिए और इंशाल्लाह आगे पाकिस्तान की कामयाबी के लिए। क्यों निकलना ज़रूरी है? क्योंकि ये आपके मुस्तकबिल की जंग है, ये हमारे मुस्तकबिल की जंग है और ये जंग हमें इकट्ठे लड़नी है। ये जंग लोटे और लुटेरों को हराने की जंग है। ये लोटाटोक्रेसी जिसको कहते हैं ना, उसको ख़त्म करने की, हमेशा के लिए दफनाने की जंग है। इसलिए इंतहाई ज़रूरी है कि सब निकले, 8 फरवरी को निकले, पुरअमन रहें, कानून के दायरे में रहें और अपना एहतजाज वोट के ज़रिए आपने हर सूरत में करना है 8 फरवरी को। इसके साथ साथ कुछ पैगाम है मेरे वालिद शाह महमूद कुरैशी की तरफ से, वो मैं आपके सामने रखना चाहती हूँ। पहली बात, इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान का एक कानून है, एक रूल है कि 5% जो सीटें हैं वो औरतों को मिलती हैं। रिज़र्व सीटों की बात नहीं कर रही, इलेक्शन में जो कैंडिडेट्स खड़े होते हैं उनमें से 5% सीटें औरतों को मिलनी चाहिए हैं। इस रूल से आप लोग भी आगाह होंगे। तो कुछ पार्टीज़ हैं जो इस रूल को पूरा नहीं कर रही, उनकी निशानदेही करते हैं। पाकिस्तान पीपल्स पार्टी, पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़, JUI, ये तीनों पार्टीज़ जो हैं इस कानून को फॉलो नहीं कर रही हैं। तो इलेक्शन कमिश्नर से मैं मुखातिब हो के अपने वालिद के थ्रू पूछना चाहती हूँ कि आप इस पे क्या इक़दाम ले रहे हैं? आपका रद्द अमल सामने नहीं आया, वो क्या रद्द अमल है? आप कौम को और हम सबको आगाह करें इससे, ख़ास तौर पे शाह साहब को। अच्छा, आगे चलते हैं। EMS, इलेक्ट्रॉनिक जो हमारा मैनेजमेंट सिस्टम है, उसके बारे में गुफ्तगू करते हैं। 280 मिलियन रुपए खर्चे हैं इस EMS पे। और मज़े की बात सुनिए कि जो ROs हैं उनका खुद ही एतमाद नहीं है इस सिस्टम पे। ROs फरमा रहे हैं कि सर EMS फॉल्टी है और फॉल्टी बाय डिज़ाइन है, यानी कि किसी को लाना है। कौन है असल लाडला? ये सवाल है आप सबके लिए। जिनको लाना है, जिनके लिए EMS को भी कर दिया चेंज। ठीक है जी। क्या इससे पता चलता है कि इलेक्शंस ना फ्री हैं ना फेयर हैं। इलेक्शंस बस किसी तरफ जा रहे हैं, वो तो आज को ही पता चलेगा कि होता क्या है। उसके आगे फ्रीडम हाउस एक है ग्लोबल वॉच डॉग इलेक्शंस का। वो क्या फरमाते हैं? वो कहते हैं कि मीडिया के ऊपर इस कदर दबाव है, उनको हरासा किया जा रहा है, खौफ फैलाया जा रहा है, उनको रिपोर्टिंग नहीं करनी दी जा रही है, उनकी गिरफ्तारियां हो रही हैं। तो इस वजह से मीडिया ने अपने ऊपर ही सेंसरशिप करनी शुरू कर दी है। आज हमारी मीडिया भी फेयर नहीं है, आज हमारी मीडिया को भी मौका नहीं मिल रहा कि वो अपनी राय का खुल के इजहार कर सकें। मीडिया का तो काम होता है ना अपनी राय का इजहार करना। क्यों, आप लोग क्या समझते हैं? आपकी राय का इजहार होना चाहिए ना। आप मुझे बताएं, मीडिया के तो आप हैं। आगे चलते हैं। अच्छा, उसके बाद ह्यूमन राइट्स वॉच पे आते हैं। ह्यूमन राइट्स वॉच क्या कहती है? ह्यूमन राइट्स वॉच कहती है कि जर्नलिस्ट को थ्रेटन किया जा रहा है। ठीक है जी, जर्नलिस्ट के लिए मुश्किल पैदा की जा रही है, इस कदर कि आज मीडिया ही अंडर अटैक आ गया है। तो मीडिया अपने आप को सेल्फ इम्पोज बैन लगा रहा है। भाई हमारे पीछे गुस्सा हो रहे हैं, तो हालात चाहे तब सही नहीं थे या अब सही नहीं थे, तो माजी की गलतियाँ आज की गलतियों को सही तो नहीं कर देती है ना। हमें वक्त से भी सीखना है और हमें तब्दीली भी लानी है, बेहतरी भी लानी है। तो जस्ट बिकॉज पहले हो गया, अगर हो गया, तो इसका ये मतलब नहीं है कि आज भी ठीक है। अच्छा, बहुत ज़्यादा हो रहा है, पहले थोड़ा सा होता था। आज की मीडिया के ऊपर जो पाबंदियां हैं वो आप कंपेयर ही नहीं कर सकते जो PTI के साथ। आज तो वो हर हदें पार कर गए हैं। आगे चलते हैं जी।
بات ہو رہی ہے کہ آج پاکستان کا جو نظام ہے اس میں ہائیبریڈ رول ہے، ڈیموکریسی میں انسرٹنٹی ہے، یعنی کہ ہماری جمہوریت میں بھی آج اعتماد نہیں ہے، باہر بھی اور اندر بھی لوگوں کو یہ اعتماد نہیں ہے کہ جمہوری نظام جو ہے وہ اس وقت پاکستان میں ایگزسٹ کرتا ہے یا نہیں۔ کافی سوال اٹھائے جا رہے ہیں۔ مزید جو بات کی جا رہی ہے جو کہ انتہائی انٹرسٹنگ ہے وہ یہ ہے کہ جی ریزلٹس تو پہلے سے ہی ڈیسائیڈ ہو چکے ہیں، ریزلٹس پری ڈٹرمنڈ ہیں، کس نے آنا ہے یہ ڈیسائیڈ ہو چکا ہوا ہے۔ اور یہ ہم نہیں کہہ رہے ہیں، یہ انٹرنیشنل میڈیا کہہ رہا ہے جی کہ یہ ریزلٹس پری ڈیسائیڈڈ ہے، یہ پری پول ریگنگ ہو چکی ہے۔ وہ کہتے ہیں ہمیں لیول پلینگ فیلڈ چاہیے تھی، آپ کو لیول پلینگ فیلڈ چاہیے تھی، ہمیں تو فیلڈ ہی نہیں ملی۔ آپ نے کیا کیا، خود فیلڈ لے لی، ہمیں سڑکیں دے دیں۔ تو میں ایک پیغام اپنی طرف سے دینا چاہتی ہوں، عوام جو ہے نا فیلڈ میں نہیں ملتی، سڑک پہ ملتی ہے، اور ہم عوام کے پاس جا رہے ہیں۔ اللہ کرے عوام جو ہے ہمارا ساتھ دے، خان صاحب کا ساتھ دے، پی ٹی آئی کا ساتھ دے اور ان کو کامیاب کرے، کیونکہ یہ جو obstruction ہے نا، چاہے وہ جسٹس کا نظام ہو، جمہوریت کا نظام ہو، میڈیا کی فریڈم کا ہو، ہر جگہ obstructions ہیں، ہر جگہ راستے میں رکاوٹیں کھڑی کر دی ہیں۔ ان رکاوٹوں کو ہٹانا ہے میرے بھائی، چاہے ماضی میں تھیں چاہے آج ہے، تاکہ کل نہ ہو۔ ہمیں کل کی فکر ہے، جو ماضی میں ہو گیا اس سے آگے چلیں، کل کی بات کریں۔ آخری نقطہ ہے جی ڈی لمیٹیشنز کا۔ ڈی لمیٹیشنز ہوئیں، کچھ یوسیز کو اٹھا کے ادھر کر دیا، کچھ کو ادھر کر دیا۔ میرے خیال میں قوم کافی سمجھدار ہے، ان کو پتہ ہے یہ کیوں کیا گیا ہے۔ اس سے بھی خاصا نقصان ہو رہا ہے، جمہوری تقاضے جو ہیں وہ پورے نہیں ہو رہے ہیں۔ اور میرا مقصد صرف یہی تھا کہ آج آپ کو تھوڑی سی باتوں سے آگاہ کر دوں۔ باقی جہاں رہا سوال آج کی پروسیڈنگز کا، تو وہ 13 تاریخ تک ملتوی کر دی ہیں، اور آج پیپرز نہیں دکھا سکی۔ پروسیکیوشن جو ہے، آج ہمیں پیپرز بھی نہیں ملے۔ وہ پروسیکیوشن نے جو کاغذات لانے تھے انہوں نے گوارا نہیں سمجھا ان کو آج پیش کرنا، تو وہ ہمیں نہیں مل سکے۔ میرے والد صاحب اور خان صاحب کورٹ میں موجود نہیں تھے۔ صبح جب والد صاحب کورٹ میں موجود تھے تو جج صاحب نہیں تھے، جب جج صاحب پیش ہوئے تو والد صاحب اور خان صاحب کو پیش نہیں کیا گیا، تو ہماری موجودگی میں تو کم از کم ان کی حاضری نہیں لگی۔ وہ کب لگتی ہے، کیسے لگتی ہے، یہ بات کی باتیں ہیں۔ تو انشاءاللہ اب 13 کو یہ آگے چلے گا، لیکن اس سے پہلے پیغام ہے آپ سب کے تھرو، 8 کو نکلیے، ڈریے مت، گھبرائیے مت، کیونکہ ڈرنے کا یہ ٹائم نہیں ہے، جھکنے کا یہ ٹائم نہیں ہے۔ آپ لوگوں نے خوف کے بت تو توڑ ہی دیے ہیں، تو پھر نکلیں اور 8 کو دکھائیں آپ کی رائے ہے کیا۔ آپ کا بہت بہت